लागिस का पुन्नू? हाँ, मोला कहाँ लगही, मैं जानवर हूँ। और वैसे भी मोर इंजन ना बहुत पुराना जमाना के, एकदम टूटा फूटा तक नहीं। हाँ चल धर, नहीं तो गिर जाबे। तोर चक्कर में कुला लाल हो गए। ए टूरी हा हिला दिही का रे सबो जिला। कैसे रेंगे उंगे ल नहीं आय का? गिरत हपटत रहिथस। हाइट देख के बात करे कर। दूंगी हक ले, गिरेगा भक ले। चल बैठ ए मेर। ज्यादा पिरात का? तोर दर्द कम करे बर एला पी। नहीं दादा, नहीं पियंव मैं हा। ते पीथस का? अरे पीथों, लेकिन प्रेशर बढ़ाए बर। त गांजा पीथस? ये दादा, ये तो एकर बाप हे, ओला कहाँ पीहूँ? अरे गोलू, गोलू। अब वो छोड़ ना, छोड़ ना रे कुत्ती। अरे ते कतना ज्वारा हे, चाहे मेर कुत्ती असन बैठ गे हे। अरे कुत्ती नहीं तो, जब ते मोला चुमत रहे, ओतके बेर तो आ हव, अकरहा चुमत रहच। ये मैं तोला चुमत रहे, जेकर गाल भोंडा असन हे। मोला अपन आप में इतना शर्मिंदगी महसूस होथे, लगथे अब एक ढक्कन दारू पिए ल पड़ही। गजब बेइज्जती है। जाना त रे चेपटी, पी ले दारू अउ कुकुर माकर ला चुमत रहिबे अपन सपना म। जना मना मही के हो, आ मोला चूम कहिके। चल रे, वो सब ला छोड़, आज मोला ओहा लेगे बर आही। कोन हरे तोर डौका हा? नहीं रे, मोर जीजा के भाई हा। अरे समधी कही चाहे डौका की, एकेच मतलब हे। अरे अतेक शर्मा झन, बड़ा ऐसे ऐसे करत हस, ऐसे भी ओ तोला भाव नहीं देवय। त का होगे, ओ भाव नहीं देता, मैं तो मया करथव ना, आज ओला बोल के ही रहूं। हाँ जा जा, तोर डौका आही। ले चल जात हंव रे, कपड़ा पैक करहूं, फेर ओ आ जाही। सुन ना या, हाँ। बर्तन मांजे बर बचे हे। अरे बर्तन मांजे बर बचे हे, नहीं मांजहूं त चिल्लाही मोर दाई। अउ जल्दी से तैयार होके रहूं, नहीं तो आ जाही मोर जीजा के भाई। ज्यादा का सोचत हस, मन में फूटत हे दूध मलाई। अरे मोरो बर सेटिंग करा दे, एक आध झन होही तोर डौका के भाई, सुना वो। भाग रे बिलाई। समधिन के का बड़का काम परे हे, मोला बलावत हे। आसमान में हीरा, चक्का गोद में गिरा। हाय हाय चिकने। चिकने? मैं तो खसर्रा हंव। चल आगे त कहीं नहीं हुए, अब चुमा के जा। कौन है ये लोग, कहाँ से आते हैं ये? ओ तेरी बहन की लग गई। कैसे करके फंसा ले मोला दिल म बसा ले, का जादू डारे वो। कैसे करके फंसा ले मोला दिल म बसा ले, का जादू डारे वो। ए वो समधिन तोर जवानी रसगुल्ला लागे वो। ए वो समधिन। ए तो सुन ना। हाँ। मोला तोर से एक बात बोलना हे। हाँ बोल ना, ऐसे भी पकाए सिवा का कर सकथस? चिरकबे थोड़ी। अरे मतलब रिसाबे थोड़ी। अरे रिसाहूँ, अउ मैं हा, बल्कि मोर सेती कई आदमी रिसा जाथे। अच्छा, मैं ना तोर से एकदम अरकरहा भयंकर विचित्र टाइप से मया करथंव जी। अउ यकीन नहीं हे त ओ पेड़ के फुलगी ल कूद के दिखा दूँ। ओला काला देखत हस? नीचे सुते हे ते पेड़ ले। मैं देख फलानी, ये मया वो ना मोर से नहीं जमे, त ना दिल से निकाल दे मोर ख्याल ला। तै चाहबे ना तोर बर दूसरा सेटिंग कर दूँ, मतलब टूरा। ले ठीक हे, लेकिन मोला तोरे जैसे भालू चाहिए। अरे मोर असन भालू जैसे तो नहीं दिला सकंव, लेकिन बेंदरा मुंह जैसे जरूर दिला सकथंव, मतलब खानदानी। मार साले का खोपड़ी तोड़। ले चल ठीक हे। चल त फेर मैं काम में लग जाथंव। ओके। पहली फुर्सत में निकल। जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजेंव लहरिया ला। या, तै कोन अस बे? अबे मैं ना सनी लियोन के डौका, दिखस नहीं बे, कॉन्ट्रैक्टर मैं हा। या। का कॉन्ट्रैक्टर हे रे भाई? बे, अच्छा ये सुन, तोर एको झन सेटिंग हे? सेटिंग तो मोर एको झन हे नहीं यार। काबर, सेटिंग होबे? अबे सेटिंग नहीं होबे, मोर पास ना एक झन लड़की हे जेन ला साथी के जरूरत हे। ते चाहबे ना त आवेदन कर सकथस। आवेदन? त अप्लाई करे के के रुपया फॉर्म भाई? अरे, नहीं लगे रे, फ्री हे साले चोर, बस ओला जाके प्रपोज मारना हे। ऐसे? हाँ। त मैं त आज तक एको झन ला प्रपोज नहीं करे हंव यार। मैं बोल दूँ ना तोर बलदा। अइसे, ले चल। ये ले, अब तोर बर लड़का मिल गे, अब बात ला आगे बढ़ाओ, ठीक हे? ठीक हे। चल भाई। निकल ले। हाँ कसम, का माल हे बिड़ू, तैं तो मोर लाइफ बना दे बिड़ू, मजा आ गे। माल किथस भरवा, आइटम में आइटम। हाँ, वही बात हे, माल यानी पार्टनरशिप। मोर तितली, मोर पंड़की, मोर मैना, तैं ह लेगे मोर निंदिया अउ चैना। दिल हे बेकरार, करों मैं हा इंतजार, कइसे बताओं दिल के हाल। तोर से मोला प्यार हो गे रे, तोर से मोला प्यार हो गे रे। देख के तोला संगी रे, कइसे मोर मन हो जाए। तैं कोन हस बे? काबर मारत हस भैया मोला? माँ कसम भैया, मैं नहीं जानों, मैं कुछू नहीं करे भैया। एमे ले भाग जाओ, नहीं तो बड़ा मार पड़ही, चड्डी घलो बोचक जही। चल तो फिर खोपचा में, नहीं ते मेर बेइज्जती हो जही। चल। अरे बाप रे, इतना मारे हे कि लगत रिहिस के निकल जही कहिके। चल रे भाई, कोनो नहीं देखे, नहीं बेइज्जती हो जही। तोरे शादी मा फटाका समधिन फुटही दनादन वो। का विटामिन खा के तैं मोटा गे टनाटन वो। अउ कइसे लड़का खोजे रहेस निपोरवा खेबड़ा असन, जेन मोला इहाँ अकेला छोड़ के भाग गे। वइसे तैं इहाँ कइसे, मोर पीछा करत रहे का? अरे नहीं नहीं पगली, मैं तोर पीछा नहीं करत रहे हूँ, गलती से पहुँच गे रहे हूँ। तैं त गलती से पैदा भी हो गे होबे। त मुड़ी ला गड़िया के काबर बोलत हस, उठा के बोल ना। वइसे मान लेन पगला, जलन होत रहिसे। हाँ, जब मैं तोला ओकर संग देखेंव ना, त बहुत गुस्सा आवत रहिसे। सबसे ज्यादा तो मोला अपन आप ऊपर आत रहिसे। अइसे लगत रहिसे कि मैं खुद के मर जाऊं। कामा? वो सेप्टिक के भुलका रहिसे ना, तेमा। लगथे महू ला सही में ना तोर से प्यार हो गे। सही में? सही में। चल त। ए वो, ए वो समधिन, आके मोला मया रंग लगाना वो। रुक, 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 रुक ना, एक ठन शायरी बोला। मानथों प्यार एक बार होथे, बारात भी एक बार जाथे, अउ सुहाग रात भी एक बार होथे। अउ मोर थपरा अइसे पड़थे कि आदमी निपट जाथे। मारा का? मत मार दादा। माफ करना, गुस्से में इधर उधर निकल जाता हूँ। वइसे सुन ना, एक बात बोलत हँव, चिल्लाबे त नहीं? नहीं चिल्ला। मोला पता रहिसे एक दिन तहूँ झक मार के आबे अउ बोलबे कि महूँ तोर से मया करथँव। तेकरे सेती ओ लड़का ल मैं बोलेंव कि मोर संग प्यार के नाटक कर। अउ जो गुंडा रहिस ना, जेमन मोला छेड़त रहिसे, ओमन भी मोरे आदमी रहिसे। हेलो, हाँ सुन बिल्ला अउ पिल्ला, तुहन मन बर एक ठो काम हे। ए सगा समधिन, आना हाथ मिला ले वो।